पेन लगा के हम पहनवा दी पेन ला दी जो नहीं जैसे पहनवा के बिक दे मालवा तारा मुड़ी पकड़ जाएगा तू ना छोरी सरवा कहला के ई शब्द हमारा तन को निक ना लागल हो हम रात भर कहले कि हो कटाक्ष करो हंसी मजाक करो सारावा ससुरा ठीक नहीं आई कहता रहे कि सारावा सारावा लंगड़ सार कतना खुश होले सो आ कतना बदमाश होले सो खाली लंगड़े बदमाश होले सो सब तना बाकी कुछ सार भूमिहारू बदमाश होले सो जगदीशो सब ना कुछ गाय की लाइन श्रोता लाइन में की कहो जगदीशो आ बंधुओ बदमाश होले हेलो बांध तो नहीं बहुत अच्छा हो जाएगी हेलो कम ही रखो सीटिया ना भैया हां कमे रहे हेलो रहे तो ठीक बा अपनो कम रखो ठीक बा मैं पेज तो तनी कौन पर हेलो मेन माइक पाई वही मुताबिक रखो अभी तो लगवाई रहला रह जाओ सारा बंद करो बैठले हमरा के कितना फुहर बोल रहे हो का कहले सब लोग खाए गइल हां तो कहता रहे कि सब लोग खाए गइल हां टंगरिया धक बिक दी हन पिछावा हां डेरा तर काई लो बात हो डेरा मत छोट भाई होबो टंगरिया धक बिक दो चाहे अड़िया धक बिक देलो तो हर गणिया थोड़े मार दी हम तालिया बजरे ए कई गो नहीं लागो तारे को लगो छी मानुष दुआर के गोनाई बतन सभ्यता में रहो बोलबो तो हमरो बोले के परि तार संग संग हमरो शिकायत है कहीं ऊपर लग जाए तो झड़ो फिरे में कहते नहीं जन नीचे तो अलम कमे मिलेला मार पसावला नहीं और हमरा करावे को पड़ जाए जाने की बाबा वाह क्या किया आगे वाला में तनी घास हुआ पीछे वाला में साफ हुआ वाह वाह चुप रहा जूली ही मत कहो ही कहो आगे तनिक पानी बा आ पीछे तनी परेशानी बा बड़ा हां किछ बा संतोष भैया हमारा फिर पुरस्कार 200 रुपए दिले बनी हार्दिक प्रणाम करतन जा तब अब पत्रकार महोदय अर्जुन भैया 35 मिनट समय दे हां हालांकि जकार्ता तो बड़ी लयदार बनी हमारा भैया पर सॉन्ग कहला पर समझ जाम लोग ना अरे साउंड साफ साफ जाता हूँ मैं अगे 2-3 मिनट कहे के पड़ी से कि श्राद्ध में आइल बनी जा आ घर के पुरानियो हुई 2-4 मिनट डणेर ना बनब तो बिगड़ जाई हई जन कुल बात बोलले बड़े महाराज जी हमरा आउट ऑफ गो नहीं के जी काजू हम बोल बोल के खात रहनी हां आई हां हई बेंजू वाला तो जरा रहले ना ना आगे के बोला रही कि शराबी कहले के ओई में गुह लपटा जात रहे बेंजू वाला ऐसे कि जानी नशा में उहो खा ले रहे कहले कि बोड़ काजू सरल बिया नई खाटा लागता चलिए अब गीत संगीत में चले के हां आध्यात्मिक गीत गावल ठीक ना रही पहले ना 5 मिनट पर संगवा को अगर तो लयदारी हां कैसे अजीत बड़ी लयदार आदमी हमें बहुत ना बहुत तन कोरा सिंगर कम कर चिन्ह कौन हो हेलो
एक और पॉइंट कम रखो, काहे दे मारता कान में, कान में काहे देना मारे के चाहिए। लागल इनकर पेट झरे, हाथना पनीर खा ले आ इनके डेरा पर नहीं जा बोले कि भैया अब तो सब सूत गइल बड़े सब गने का कान्हा पर उठाई ले चली का ड्राइवर का जगह नहीं बैठौले गाड़ी में, हमू कनी संगे चलो चलो खुशबुद्दीन डॉक्टर रहले एगो खोजिए होम्योपैथी के कहले अंग्रेजी में मत दिखाई ब्याजी, नुकसान करता लीवर पर। होम्योपैथी के दवा वो दवा का पेट गरमाई में नींबू के प्रयोग करी, नींबू बड़े बड़े नींबू किन देने घइलवा नियर रहते हैं कने अजीतला है सुत गइले सांझी का पूछने के अजीत पेट झरी आराम बा, कहले कि आराम बा भैया अभी पेटवा गुड़गुड़ाता कोने आराम कौन बजे गुड़गुड़ाते बता चुप रहो, हम अपने नॉन मैट्रिक हई कम पढ़ल लिखल नींबुआ जो लगौले रहता नहीं तले नहीं खा झर काढ़ते फिजिक पानी बिगा सारा के नींबू दिहर लग होर के पिए खाती पेट आराम होई आ तू मुहाच जाम करे खाती लगा लो। ये बहुत पुराना चुटकुला हमारा बजुयो लग कहत रह यूट्यूब पर सुनाइले होई। खैर कोनो बात ना, संगे बड़ता आदान प्रदान चलेला। माय कोले का बोलो तर अपना गंदा गंदा हम जानते नहीं काहे बोलता रहे हम बुझता है तरह काहे बोलता रहे, दुश्मन तो नहीं खाके हुआ और सावरिया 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 रे कि अब डरना लहरी बाबा का छोटा सा प्रसंग 5-7 मिनट के सुनाई, वैसे कि अब समय 11:15 हो गया, छोटा सा प्रसंग एकदम। जावना मेरा 14 दिन लाश राम राम कही राम कही राम राम कही राम तनु परिहर रघुबर बिरह राउ गए सुरधाम। जब दशरथ जी मर गए 14 दिन लाश के नाय में तेल धके में बसी आवल गए। सौभाग्यशाली बनी रमन शंकर चाचा मरल हो मोदी ने मुंह में आग दियल होई, अगर शाम उनको मरल हो तो बिहान भेले दियल होई। लेकिन जो लड़का दुनिया के मालिक नारायण के अवतार भगवान राम आ उनकरा लाश के 14 दिन बसियावल गए। कारण कि राम लक्ष्मण जंगल में वनवास आ दूगो भाई भरत शत्रुघ्न कई देश में तो फ्लाइट जहाज ननु रहे तीव्रगामी तेज चले वाला रोड भेजल बा, तबो 14 दिन लागल बा। जब लौट के आइल बा लोग अपना माइयों के बोलले मंत्रों के दंडित करे शत्रुघ्न जी के कईयो को भरत जी बोलले बड़े, लेकिन वशिष्ठ बाबा के लगे आइल बड़े। वशिष्ठ बाबा कहने कि सुनहु भरत भावी प्रबल बिलखी कहूं मुनिनाथ हानि लाभ जीवन मरण जस यपयस विधिहात। हे भरत ई 6 गो चीज अपना हाथ में ना होला। भरत जी कहने की तो बिलोह के कहतनी एक और माने कि बाबूजी के मोला के दुख रौरू बा कहने के आगे काम बढ़ावो कि मनवा के छोड़ बाबू फिकिरिया अरे बाबूजी के हो भरत बाबूजी का कौन बाबू काम किया बाबूजी का हो बाबूजी का कौन बाबू काम किया बाबूजी का हो। भले देव की गुरुदेव माई हमार जौन मांग दहलस जौन पद दहलस बल्कि माई के तरह दोष नहीं कुछ ना बिगड़ली तहार महतारी तो कुछ ना बिगड़ली तहार महतारी कुछ ना बिगड़ली तहार अटारला से तोरे ना हो खेले हो निहारी अटारला से तोरे ना हो खेले हो निहारी
बाबूजी कहो बाबूजी का करो बाबू काम क्रिया बाबूजी कहो बाबूजी का करो बाबू काम क्रिया बाबूजी कहो भरत कहने के हे गुरुदेव आज हमरा से बड़ पापी की हो नहीं खे जकरा खातिर भैया राम के वनवास हो गइल माता समान जानकी जी वन में चल गई लक्ष्मण चल गए जकरा चलते बाबूजी स्वर्गवासी हो गए चौपाई तुलसी में लिखले बनी कि मोहि समान को पाप निवास जेहि लगी सिया राम बनवा दुनिया यह कही कि राज पर बैठ गए हैं काहे खाती बहाना करते रहे कि भगवान से हमारा प्रेम बा कहले कि ना पहले आगे काम करो जाके अंतिम संस्कार कइल दोनों भाई मिलके 10 दिन पानी दिया कक्षा भइल तेरही भइल ब्राह्मण भोज भइल लोग खाइल दान दिया लेकिन जब बीत गइल तो वशिष्ठ बा कहले कि हे भरत अब राजपाट संभालो बिना राजा के राज उदास हो जाला भरत जी कहने ना गुरुदेव और सब बात मान ले बनी आज जब मैं बात मान ले बनी तो हमरो एगो बात माने के पड़ी भैया के लौटावे खातिर चले को कहत भरत जी कि करम पत कल सब फेड़ा पर से बीछी मरल से दैव चलवले दाव घाव अब के करा से लोग कही कि ढोंग परतबा ऐ जगवा हंसी उड़ाई मोर पीर रघुवीर बिना केहुओ ना विप्र वृंद के आगे कोइले आ श्री गुरु चरण मनाई सोचत मन में चलले वन में सेन समाज सजा अटल अनुराग ए लहरी गई तरी आजी करी साच सुनाई सबका के दी होए दैवा भरते जोई आज जो लोग के चर्चा गवाता काहे गवाता काहे परहित सरस धर्म नहीं भाई उतना भाई भाई में त्याग रहे ए बार भाई भाई के त्याग देखी एगो प्रधान जी खड़े भइल बड़े तले दोसर भाई वो खड़ा हो गइल का हो तो जीत तोरा का ना 200-300 वोट काट दे भैया हार जाए आ वो कोई सर प्रेम रहे जना खातिर वशिष्ठ मुनि तरसत रहले जना खातिर इंद्र तरसत रहले को अयोध्या के राजधानी हमार हो जाई आ ओकरा के फुटबॉल गेना के किक बना देहलो कि भैया तू ले लो अब जाए के तैयारी भइल बा लोग महतारी से जाए को हतर अपना माई के कैसे करे तोरा मुंह में पिलुआ ना पड़ गइल तोर जीभ कट के गिर ना गइल जना मेरे भैया के वनवास मंगले कहले कि भरत दुख हमरो ई बात के बा अब जरला प्रनिमक मत करो खबर मती पलट गई रहो है कहतर कि खा गइलो मछरू अरे तू पैसा मारू भैया अरे बताओ मैया कौना बन में गोइले बताओ मैया कौना बन में गोइले उठाता करे फिर हमारा संभव आशीर्वाद दल बने बाबा का बार बार फोन लगे कोई उठाता करेगा पीर नैना से धरा
हजारों हजार दोबारा आके पुरस्कार दिल अपन भैया के बार बार प्रणाम करते हैं जा भोला दानी पद प्रतिष्ठा बनौले कोई सन आइल बा समैया मुदैया बतावे मैया कौन पन में गोइले बतावे मैया कौन पन में गोइले चल दले बालू गायत्री बाबा कहले रहनी पैनवा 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 ना भरत बनवा के कोइले खैर अलग अलग रामायण में अलग अलग प्रमाण बा लेकिन भरत जी राजपाट के ड्रेस में रथ पर बैठ के जूता जूती कस के गोइले कोई जगह ठहरल बड़े लेकिन जब मल्लाह भाई के सोझा गोइले अब मल्लाह भाई से जब पवले समाचार तो कहले कि भैया जो रूप में गोइल बड़े तो वो जवाब बोर के दूध से जाटा बनौले बड़े वो जवा बनवासी रूप धल वो जवा से बाकी मलाह हल्लू देखल के आही दादा तो सेना लेके आवत आलू नहीं बुढ़ाओ सो चारों ओर से निशाना लगा के बैठ जसो नहीं बुढ़ाओ संदीप यही जब भगवान रोकल रही अपना भाई के बड़ाई करत थाकत ना रही अइलो सेना लेके जाता है और माने कि लोड़ के चाहत लोग 14 साल ना जीवन भर कर राज ले ली जा एगो पुरनिया कहले के रहस जानो कर पैर बढ़तिया वो लड़ाई वाली नहीं बुझा वो मिताई वाली बुझातिया हमारे के सवाचे दस जाके आज जाके पूछले कि अपने सबन के हई कहां घर बा भरत शत्रुघ्न राजा दशरथ जी के पुत्र हैं जा हमने के अयोध्या से आवत हैं जा हमर भैया बनवासी रूप में गोइल बड़े तू लो देखल के ना गोइल बड़े केवट कहले को हो रात भर तो रहुरे बड़ाई कोई यही जगह पर तो सूतल रहूं भरत दी दौड़ के जाके जाके रेत उठा के कपार पर लगावत तले भर अकवार बला के धोले धन हो भैया तो कौन हट भुइया जहां बस 2 मिनट खाली तनी बोलो निहार लोग के मन रख लिया हमारा संतोष भैया फिर पुरस्कार दिल में 200 रुपए के हार्दिक प्रणाम करनी है जहां रहे पद प्रतिष्ठा राहुल यादव जी बने सिकंदरपुर से पुरस्कार दिल बने यादव परिवार के हार्दिक प्रणाम करता है मलाह से हाथ जोड़ के भरत जी पूछता कि कौन हट भुइया जहावा आ धइले भैया पैया अतना बतिया रे सुन के अतना बतिया रे सुन के आ भरत जी धुना तारसी अतना बतिया रे सुन के भरत जी धुना तारसी अतना बतिया रे सुन के ए बला भैया कौना हो रहतिया कोइले तीनों मुरतिया अतना बतिया रे सुन कौना हो रहतिया कोइले तीनों मुरतिया अतना बतिया रे सुन अतना बतिया रे सुन कौना रहिया भैया रघुवीर अतना बतिया रे सुन कौना रहिया भैया रघुवीर अतना बतिया रे सुन अच्छा हमरा गोपाल बाबा पुरस्कार दिल बार बार पौनाई को पांडे परिवार बना रहे जय हो अब मला कहले कि विश्राम करो कहले कि ना भैया के देखब ना तो लेवन पानी मुंह में जाई ना हमरा के ऊपर पार करे के प्रयास करी रहो सारा मलाह लो मिल के सेना सहित भरत जी के ऊपर पार ले गेल बा तो देखी जब दुख पड़ जाला जे कहियो देवी देवता के गुण ना लगले होई बाबूजी के किडनी फेल मार दी ढेलहो बाबा के लोग कहे कि बड़ा जगता हो उनको प्रसादी भाग दे अब राम जी खोजे खातिर वो ऊपर सबे चल गइल बा आ भरत जी घाट पर बैठ के अंजूरी में पानी लेके आ भागीरथी जी से कहत रहे कि हमरे खानदान के लोग तरह के ले आइल बा माई सुन सुन भागीरथी सुन ये त्रिवेणी
जानता जहान माना अरे मंगल मोरी सही कला कि मंगर के लंगड़ के गजन हो जाला हाँ सही हो जाला हो जाला दिन भर सुतबे ना कइल बने ना 10 बजे अंगी टूट गए भाई को हाथ रखे हे माई तो हमारा पर कदम में मेहरबानी सुनो ये हमरो गाना महारानी हे माई आज ले भीख नहीं की मांगो औ अंतर्यामी बुझो ए मनवा के मोरम मांगतनी भीख छोड़ी छतरी के धार भीख मांगल हमने काम ना हम आई दे दो 12 दाना ये भवानी बढ़ जाते तो नाचे वाला गीत ना होता नहीं करुण रस में चलता चलो बढ़ जाए नाचप लाइदारी को दे दो 12 दाना ए भवानी सुनो ये हमरो गाना महाराज छतरी के धर्म छोड़ के भीख मांगता है तो का मांगता है अंधन सोना चांदी हीरा मोती राजपाट नाम आई दिन दिन भगवती दुगुना बढ़ा दो ई है रमान भैया राम से मिला लहरी जी मंगल अरे निशानी लहरी जी मंगल निशानी सुनो ये हमरो गाना महाराज आकाशवाणी भेल के भारत समय के मुताबिक जन होके वाला बतन होई समय पर तहार मनोकामना पूरी ओह पर जाता रहे कई जगह विश्राम करत आगे बढ़ता लोग तो स्वामी जी लिखता नहीं उहारा रजनी अवस्थे जागे उसिया सपन यस दे सीता जी चिहा के जागल बड़ी भगवान राम की सीता का बात बा बल्कि प्रभु बड़ी बाउर सपना देखा आ सुनले बानी कि भोर के सपना साच हो खिरोतिया अरे देखूई सपनवा सजनवा सुनना बड़ी भावुक के भतर हे प्रभु जी बनाओ मत न हो का देखल बड़ू तया अवतार भाई पीर से शरीर हे स्वामी दूसर का ये हुले बाउर बा दूसरा ये हुसन शासन के मान बसू दुखित बाटे भोर का सपना साँच होला स्वामी आ तीनों सास लोग के मांग सुन भगवान बतियाते बानी आ तबले आके कोल की रात
हरि जी से कहन लगुअन बा तले हल सेना के जामा रोवे नियर दू जना एक जना सांवर एक जना गुड़ आ बड़ी सेना के लश्कर ले ले ओने से चलल बा का लक्ष्मण जी तमतमा गेल कहले भैया 14 साल के राजपाट से ओकर मन ना भरल हो तो सेना लेके आ गइले हई का बेचैनी बड़ा साउंड डाला धुआं फेंके दो धुआं फेंकला काम हो तो धुआं न फेंकी बा तब गौनाई टाइट हो तो धुआं फेंकबे करी लक्ष्मण जी कहले भैया आदेश दी हमरा के आज लड़ाई में यदि शिव भी आ गई हैं तो उनका मस्तक भी कटले हम लौटब ना भगवान को तू का कहता रहो धरती पलट जाई सूरज पूरब के बजाय पश्चिम उगे लगे हैं चंद्रमा पूरब उगे लगे हैं बाप बेटी के नाची नहीं भाई बहन के नाची नहीं कुकरम ही कुकरम में दुनिया में हो जाई घोर कलयुग आ जाई ताकि हमार भाई भरत हमारा प्रति गलती कोइल ना गलती सोच नहीं खस भगवान के बात ही कहते हैं आंख में आंसू आ गइल तब लक्ष्मण जी कहता रहे कि लक्ष्मण कहले कर कामा दे दरकार रे भैया अभागा टेंट हाउस अभागा टेंट हाउस रामपुर गणेश लाइट निरूपुर तो सुनील भाई से राय कलो तो अपना टेंट के नाम अभागा टेंट धो दो और सौभाग्य टेंट धनी है अपना नाम वो धले बारे आरएस डीजे बढ़िया तो लक्ष्मण कहले ये पर कामा दे दरकार ये भैया राजलोचन अखिया बरसे सुवधार राजलोचन अखिया बरसे सुवधार भैया इनकर बहुत कोइल मामून लेके आवे लन पलक भाई भरत राजा पाके चलले मर्यादा हमार बुझी के कौन आवे परहारे भैया परहारे भैया रजलोचन अखिया बरसे नसुआ रजलोचन अखिया बरसे शॉर्ट को देनी हर जा शॉर्ट बतियावते बालू आतले भरत जी लोग भरत जी जाके झुक के प्रणाम नहीं खन करो गाला नहीं खन मिलो खड़िया डंटा ना धड़ाम दे गिर जाला खड़े वही ना खड़े राम जी के पैर में गिर गिर बड़े भगवान राम हेलो तब लास्ट एक लाइन में बस कहने की भरत तार दशा क्वेश्चन हो गइल भरत जी कहने भैया रहुआ पूछत नहीं हमरा से राउर दशा क्वेश्चन भइल कैसा तो भरत आ देखले हां रघुराई के धरती पर गिरल धधाई बाही भर के गला से लगा ली हम अखी या छल के दोनों भाई के अखी या छल के दोनों भाई के धरती पर गिरल धधाई आगे अपन समाचार बतियाई लोग श्राद्ध बीतल दशरथ जी के अइले लौटावे खातिर मिलन भइल बा एजा प्रसंग के राखो जी आदेश बताओ अर्जुन भैया के बेसमेंट भइल प्रसंग
लयदारियो जरूरी है बा तेरा छुतर में ठेला पड़ जाए घिसनी मारत ओ साढ़ू का लड़का है बाऊ का मैं ऊ ना कहले हां हाँ। मत ऊ ना कहले हां जीत कहबे ना करी ना। साढ़ू का लड़का हो हां ऊ कहलस हो हां ई कहला के भीख मांगल झगड़ा मत लगाओ हाँ। साढ़ू का लड़का चाहे भतीजो जसबा हाँ। ऊ कहलस कि ठेला पड़ जाई हां चुतर में चुतर में अच्छा घिसनी करला से ठेला पड़ जाई हां आ बेटा ते जीवन भर गाड़ी पर तोरा पड़बे ना लो आज ले ना परो सतीश भैया अभी वही का मुलायम में बा हां एक आध बेर ओकरा से में ठेला पड़ जाई हां आ ओमे उतना रगड़ा तो कोई में ना पड़त तो दागी हो जाएगा चाहिए ई माने एगो नहीं है द्वार पर यही का बोलबो हां यादव जी के द्वार हो नु हां कबो भूत जाई हां छतरी के छौ बुद्धि ब्राह्मण के बाहर है बारे आओ हेर के अनंत बुद्धि तले अटक के रेलत रेलत का है देखला के साउंडल पर गरम भनी हलो हां गलती मत करो हां जब तू सेक्सी बात कहत रहो हां 2 साल 3 साल से याद कइले बड़ा हमार कहाला का हां आ जानता ही जाके जानत था बलिया यारा के छपरा सिवार रोहतास रोहतक सब ये जन फुहारका तो शुरू कइले बड़ो हां एक और हम 32-33 बरिस के चीफ डायरेक्टर हैं यस बलि मैंने तो ई रूट चेंज भइल पर सॉन्ग तनी बढ़ा के गावे जानकारी के बात कहल हां लयदारी के न हम जाने बरे लंचिंग के जिला में कोई नहीं छपरा से आके हां वो बरा नचनियों का बाजार ना रहे ना केहू ब्यास ना रहे हां एक आदमी के छोड़ के हां जरा के खेदा खेती ना लगोले हैं हां ओकरी शास्त्र पुराण के जमाना रहे हाँ। एक बारी पुराण के बात कहो ना हां इतना तने सुन लेनी हलो तू सुननी हलो ना ना और चाहत नहीं तो के इंतजार में बानी सुनत ना रहो ना गलती तो तने एगो लाइन में चल बाबू ले लियो ली रे वालों क्या सब पूछना कोई निकाला हित वाला गीत हित वाला गीत निकाला